ये भैया, एदी आव, एदी आव, एदी आव, एदी आव, पहली बार रे। सूर्य नारायण मागे, सूर्य नारायण मागे, सूर्य नारायण मागे, एत्ती देखा, ओत्ती देखा। ये वैनो सर्कस आगे, वैनो सर्कस, वैनो सर्कस। छोटे छोटे लइका मन बड़े बड़े कारनामा करके दिखाही, आवा, आवा, आवा। हाँ? त रेंगे रहा, रेंगे रहा, रेंगे रहा ना। ये दे पहली बार तुम्हारे सूर्य नारायण के मेला म आगे वैनो सर्कस। पूरा 50 रुपए टिकट, 50 रुपए टिकट, 50 रुपया। अरे, म्यूजिक के आवाज बढ़ा दे रे। ये जीवन भी एक सर्कस है, अभी सीधे थे, अभी उल्टे। जिसे प्यार मिला, वो सीधा हुआ। अब बड़का देख का देखत हस, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। पूरा जतका माई पीला मन कोरकिन ले घुसर जावा। हाँ, हाँ, बड़का दाई तोच ला कहत हवं, आ जावा, आ जावा, आ जावा। मात्र 50 रुपए टिकट म घुसा। 50 रुपए दवा वो बड़का दाई, 50 रुपए तो खा के हाथ दिहा। मेला म आए तो का देख के आवा, एती सर्कस के मजा लेवा, आवा, आवा, आवा। तुमन देखा, विदेशी टूरी मन ला लाए हन। एक से बढ़ एक तुमन ला कलाकारी देखे बर मिलही मात्र 50 रुपया म। त आवा, आवा, जल्दी करा। पोखरा पिन खजूर कोहड़ा पाक ला टारा दोती। तोला तो गाँव घर गली मोहल्ला म पा जाहा। लेकिन रेणु सर्कस ला जगह जगह म देखे बर नी पावा। त आवा, आवा, 50 रुपया म। माई पिल्ला अड़ोसी पड़ोसी सब कोरकिन ले घुसर जावा। हमर रेणु सर्कस म आप मन ला एक से बढ़ के एक कलाकार के कलाकारी देखे बर मिलही। हमन के सर्कस म लड़की बनही इच्छाधारी नाग, अउ शेर ला बनाबो जीता जागता पहलवान। एक झन लइका ह अपन इशारा म हाथी ला नचाही, अउ बेंदरा ह साइकिल चलाही, अउ देखे बर मिलही एक्के संग पांच मुड़िया सांप। त देरी मत कर दीदी बहिनी मन, जल्दी रेंगा, जल्दी रेंगा, जल्दी रेंगा। आगे, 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 चला जल्दी, जल्दी टिकट कटावा दीदी बहिनी मन, जल्दी, जल्दी सीट फुल हो जाही। त दीदी बहिनी मन, त एती थोकन तीर म आ जावा। तुमन के सामने में एक ठा छोटे से कलाकारी ला पेश करत हन। अउ बाकी के जो कलाकारी हे ते अंदर म देखे बर मिलही। बे गोल्डी बाबू, चल जल्दी एती आवा। आदमी मन के ध्यान ला आकर्षित करे बर दू चार ठा स्टंट मार के बतावा। ये दे, आवा, आवा, देखा, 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 ये दे, सर्कस चालू हो गे, चालू हो गे, चालू हो गे। ये रे, आप मन के सामने म रेनो सर्कस के सबसे छोटे आइटम चलही। चला, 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 चला। ये छोटे छोटे कलाकार मन के कलाकारी ला देख के तुमन दंग रह जाहा। चला, चला, चालू करा भाई मन। माला तोरे नाम के वो गोरी मोर। रात दिन हे अब तो मोला जपना। मोर मया के डोरी ला गोरी, अपन चेहरा के छोर मा बांधी ले। ये दई बहिनी अउ महतारी मन देखा, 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 देखा। हमर छोटे मोटे कलाकार मन के द्वारा कतका सुग्घर एकदम नान बूटी आप मन ला प्रोग्राम दिखाइस हे। एकर से अउ बड़े बड़े कलाकारी हमर ग्राउंड अंदर होने वाला हे। त आवा, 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 टिकट बा कूद परा। आज के लास्ट शो मात्र 4 बजे से चालू होही। 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया। ये मेहरबान का दान साहिबान, नीचे चीन ऊपर जापान। सब कोई ले सूचित करते हुए बहुत ही खुश होथे के इंतजार के घड़ी अब समाप्त हो गे। हमर सर्कस के पहला आइटम शुरू होने वाला हे। त जत्ता लेडीज अउ लेडास मन से निवेदन हे कि अभी हमर सर्कस तुरंत चालू होने वाला हे, त दिल ला थाम के बैठे रहा। अउ जे जे मन अभी तक ले टिकट नहीं कटाए, ते मन जल्दी कटावा। त ये दे बस अब चालू होने वाला हे। आओ, त बेटा हो, तुंहर मन के सर्कस में एको झन विदेशी टूरी नहीं हे का, जेमन छोटे-छोटे कपड़ा पहिने रथे? अरे हवे गा मुनीम, लेकिन ओमन ह स्टंट नहीं दिखाए। ओमन ह सिर्फ टिकट काउंटर में बैठे रथे, आदमी मन के ध्यान ला आकर्षित करे बा। अबे अच्चू बच्चू, ओ हाथी हा तो उंघात हे रे। ओकर खेल ला चालू करके ना रफा दफा करा, नहीं तो ओहा सूत जाही। हाँ, हाँ, ठीक हे ना बे करिया, चल जल्दी ले आ। तो मेहरबान कदरदान, दिल थाम के बैठे रहो मेरी जान। ये दे बस हमर करिया काका हाथी ला लेके आवत हे। ये मेहरबान कदरदान आगे, आगे, आगे। करिया काका करिया हाथी मा बैठ के आगे। देखा ये जंगली हाथी हे। जतका दर्शक मन से एक बार निवेदन हे, हमर करिया काका अउ जम्बो हाथी के लिए एक बार जोर से ताली बजा देवा। चल रे जम्बो हाथी, सर्कस के पहला आइटम दिखा। ताली बजावा, ताली बजावा, ताली बजावा। अब एकर बाद आप मन के सामने मा सर्कस के दूसरा आइटम आने वाला हे। त जोरदार ताली से स्वागत करा हमर करिया काका भैया के लिए। चल मोर भालू, सूर्य नारायण के मेला में एसो तैं तबाही ले आ। सब आदमी ला दिखा दे तैं डांस करके। चल भालू चल, सर्कस के दूसरा आइटम करके दिखा। जोरदार ताली हो जाए हमर भालू भैया बर। This DJ is so funky, man. चल भालू, अब तोर टाइम हो गे। तो दोस्तों, दिल थाम के बैठो, अब सर्कस का तीसरा आइटम आपके सामने पेश होने वाला है। हमारे कलाकार आपको जादू दिखाएंगे, जो कि स्पेशल कलकत्ता से जादू सीख के आए हैं। तो जोरदार तालियों से स्वागत कीजिए हमारे जादूगर सम्राट गोल्डी और बारूद बादशाह का। तो दोस्तों देखिए, इस लड़के को मैं अपने मंत्रा से गायब कर दूंगा। दिल जबोखा, दिल जबोखा, जजिया दिल जबोखा, छू। अब देखना दोस्तों, मैं अपने जादू से बहुत सारे गोल्डी और अच्छू बच्चू ले आऊंगा। ओम, आधा रात के गा चंदवा बैगा टोना ही झूपत हे आधा रात के, छू। अरे वाह दोस्तों, हमारे जादूगर भैया बारूद बादशाह के लिए जोरदार ताली बजाइए। हे, हे, अब मैं हा जादू बताहां जादू। टोपी ला देख लेवा, सफा खाली हे। अब देखा मैं हा एमा ले खरगोश निकालिहां खरगोश। ओम ह्रीम क्लीम खरगोशाय नमः। या, मुसवा निकल गे एमा ले तो। अब देखा एमा ले मैं हा कुरकुरे निकालत हां। ओम भट स्वाहा। 5 रुपया वाला कुरकुरे निकल जा। हाँ, महुआ दारू निकल गे। साला करिया, फेंक ओला। काबर फेंकां बाबू रे? तुमन के सर्कस ले ज्यादा तो मैं हा मेला में महुआ दारू बेच बेच के कमात हां। हाँ? अभी तक के मैं हा 10 बोरी महुआ दारू बेच डारे हां। अउ 1,60,000 कमाई कर डारे हां। मेला में घूमने वाला कम, दारू पीने वाला ज्यादा हे। हे, हे, मोर करा एक बोरी बस अउ बचे हे। तहाँ जतका दारू हा बेचा गे। मेला में दारू बेचे में फुल कमाई हे रे फुल। अभी तो सबरिया डेरा में 10 बोरी महुआ दारू के अउ ऑर्डर दिहां। कोनो लिहा का गा ये दारू ला? 50 रुपया में देवत हां। हाँ, हाँ, मैं लिहां महुआ दारू। हाँ, हाँ, एती आना त गा। ए लास्ट हे, 10 रुपया एक्स्ट्रा देबे अउ। हाँ, हाँ, दिहां ना बेटा, 10 रुपया एक्स्ट्रा काबर नी दिहां। तहीं हरस मेला में महुआ दारू बेचने वाला, एक हफ्ता हो गे तोला पूरा स्टाफ मन खोजत हे। चल बाबू रे, अब तो तोला जेल में बंद करिहां। 10 बोरी महुआ दारू बेचे हस ना, अब 10 साल ले तोला जेल में रहे बर लागही। दादा, अच्छू बच्चू बचावा ना बे। चुप साला करिया, अपन संग में हमू मन ला फंसाबे। ले जाव सा तुंहर संग ए टुरा ला थाना अउ जेल में बंद कर दिहा। हमन संग एकर कोई लेना देना नहीं है, हमन एला खाली सर्कस दिखाए बर राखे रहेन, लेकिन ए ह महुआ दारू बेचत रहिस, तेला हमन नहीं जानत रहेन। हाँ, हाँ, नी लागे तुमन ला चिंता करे बर, ए जो भी बोलिस ते सब ला मैं सुन डारे हां। जेल तो ए करिया ही टुरा ह जाही। चल बे साला जेल, नी तो बंदूक में उड़ा दहां इही जगह। नहीं सर, बंदूक में मत उड़ा, मैं जात हूँ तुम्हारे संग में। इही त संगवारी हो, करिया के साथ सही होइस न गलत, कमेंट में जरूर बतावा। गीता देवांगन कज्जी, रानू सेना हिवारा, तरेश यादव पौंटा, राजेश धिवा टोनाटार, भैया बलदेव कश्यप, देवा पटेल कोयडा से, टिकेश्वर रात्रे बिहाझर, गोपीचंद यादव सुरसाबांधा, मुकेश निषाद कन्हेरा, राजू यादव जामपाली, आकांक्षा सिवनी चांपा, रिश्ता मस्तूरी से कृष्णा चतुर्वेदी, उमेश जायसवाल, मुकेश यादव सारंगढ़ जशपुर से, रवि चंदन चंद्राकर, शिवाकांत पटेल, गौतम साहू मुंगरा।